जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सीतू व्लॉग चैनल में स्वागत है आप मन के। आज मोर काम के शुरुआत होत हे चावल साफ करे से। आज रविवार हरे संगवारी हो, आज रेस्ट रथे, खेत वेत नहीं जान। आज हमर गांव इतवारी मानथे, त आज चावल वावल साफ करथन। तो बंद कर। आज काम बंद रथे, त चावल वावल साफ करे के बस काम रहिथे। अभी नहाओ संगवारी हो, तो बड़ ठंडा लगत हे, जैसे धूप में बैठो मैं। हाँ, और आज ज्यादा धूप भी नहीं करे, बदल आहे त। अरे हरे घर चावल बड़ धान हेबे, कोटा चावल में ज्यादा धान वान नहीं रहे, घर चावल में बहुत ज्यादा धान आथे, पर मोर चाले नहीं संगवारी, तो मैं धान मन ला अइसने बीनथों। आप मन के डहान मौसम कैसे हे, तेला कमेंट में बताहू आज के। अउ मोर लल्ला ह खेल के आवत हे अउ पानी मांगत हे कप में। न जी, का में पानी दूँ रे? गिलास में। गिलास में पानी मांगत हे। अउ दद्दू नी नहा हन संगवारी हो, अभी नहाबो दद्दू ला गरम पानी में। न जी, का पानी में नहाबे तेला बता? गरम पानी में। हाँ, गरम पानी में नहाही मोर लल्ला। ओदे गरम पानी के करे हन लल्ला बर, अभी नहाही। न जी? कौन बाला? हाँ? ओ बाल खेलबो। हाँ, बाल खेली अभी लल्ला हा खेल के आवत हे, तहन अभी ओ बाल खेली, पानी प्यास लग गे, तहन घर में आत हे। बाल हो जाए। चल। हो, त मैं का ले रहेन तेला आप मन ला नहीं दिखा रहेन, त ये बोरो प्लस ला ले हों 10 रुपया के, अउ ये हरे कान के 10 रुपया के ही ले हों, ज्यादा कुछ नहीं ले हों, 20 रुपया के बस सामान ले हों मैं ह। अभी मैं चूल्हा लीपत हूँ, सुबह टाइम बहुत ज्यादा ठंडा लगथे, एकरे वजह से इतना टाइम चूल्हा लीप के रख दे रथों। अभी तो शाम कर अंदर में आगी जलाथन, नीचे खाना बनाथन, त मैं सुबह टाइम रांधथन, तेकरे वजह से अभी लीप के रख दे हूँ। अब नल भी चालू हो गए, पानी वानी भरहूँ। चूल्हा लीपे के बाद मैं तोड़त हूँ सेमी। अभी इहर हमर सेमी अभी मतलब जगह हन ए साल फर्स्ट टाइम मस्त अभी फूल माथे संगवारी, त अतना तोड़े हन अभी सब्जी बनाए बर एदे। अउ बादल आथे तो सब पूरा सेमी मन में मैनी बैठे त आदमी दवा छींची पापा ह। शुद्ध देसी सेमी एकदम अच्छा लगथे, मस्त। इन डाल दे। इला, आज हमर गांव खटरी रिश्ता, पापा के रिश्ता जी, वहाँ से लाहे मेथी, धनिया, हे बरबट्टी, अउ काला मुरई, कांदा नी भोगा हे, एकदम छोटे छोटे हे देखे। और ये हरे भाटा, त पूरा लगथे का कहाबे ते। टमाटर हेबे। त संगवारी हो, मोर वीडियो ला मया दुलार देहू और सब्सक्राइब करे बर झन भूलहू। त मिलथन नेक्स्ट व्लॉग में।